नाज़रीन, हैदराबाद में कुकड़ जे गोश्त जा अघ आसमान ते पहुची विया आहिनि। महांगाई जे हिन दौर में कुकड़ जो गोश्त खाइण अवाम लाइ ॾुखियो थी वियो आहे। शहरियुनि जो चवणु आहे त कुकड़ जे गोश्त जा अघ हथरादू वधाया विया आहिनि, उन ते ज़ाब्तो आंदो वञे। वधीक तफ़सील जहांगीर सहड़ो जी हिन रिपोर्ट में। समूरे मुल्क जीअं हैदराबाद में मुर्गीअ जा अघ आसमान ते पहुची विया। महांगाई जे हिन दौर में मुर्गी खाइण बि आवाम लाइ ॾुखियो थी वियो। हैदराबाद जी आवाम जो चवणु आहे त मुर्गीअ जा रेट हथरादू वधाया विया आहिनि, इन्हनि ते ज़ाब्तो आंदो वञे। बहुत ज़्यादा हो गए, हर चीज़ महंगी है। तनख्वाहें जो है वो 20 से 30 हज़ार रुपये तक की होती है प्राइवेट महकमे वालों की, लेकिन बड़ी मुसीबत है, क्या करें। ये मछली मुर्गी को देखो 680 रुपये, जिसके अंदर आते हैं ओजड़ियाँ सब मिलाकर वो सब देते हैं, बेचते हैं। इसके अंदर क्या करें, हम तो खुद परेशान बहुत हो गए। मथो कोशिशि करे जेका शइ सभु जा घटि कराइनि, उन जे लाइ पोइ ग़रीबनि खे हितो रिज़ मिले, को तरीक़ो थिए। ग़रीब काॾे वेंदा, ग़रीबनि जो हाल कुझु कोन्हे। असां बुख मरूं था पिया, मजबूरी खाऊं था, बुख को मजबूरी आहे, खाइण जे आहियूं कोन। असां चलो असां रुपया न खाई सघूं, त ग़रीब काॾे वञे। हैदराबाद में मुर्गीअ जा अघ त रोज़ जी बुनियाद ते मार्केट कमेटी तरफ़ां जारी कया वञनि था, पर इन्हनि ते अमल बिल्कुलु नथो थिए। शहरियुनि जो चवणु आहे त दुकानदार पंहिंजी मर्ज़ीअ जा अघ वसूल करे रहिया आहिनि। जिते मुर्गी तमामु घणी महांगी थी वई आहे, सब्जियूं आहिनि, जेके बि शयूं आहिनि, एशिया ग़रीब जेको मज़दूर तबिको आहे उहो त खाई नथो सघे, वठण त परे जी ॻाल्हि उहो ॾिसी बि नथो सघे, छो जो एतिरी महांगी थी वई आहे। बहुत महंगाई हो गई है, ये हुक्मरान कुछ नहीं कर पा रहे, हर चीज़ महंगी हो रही है और बेहिसाब हो रही है। घर से बजट लेके निकलो, बजट बनता नहीं है, बाज़ार में आओ तो रेट कुछ और है, आज कुछ और है, एक हफ्ते के बाद कुछ और है। अपील करते हैं कि हमारे लिए कुछ करें, आवाम के लिए। आवाम बहुत ज़लील ख्वार हो रही है। इन सॼी सूरत हाल में ज़िले इंतज़ामिया ऐं मार्केट कमेटी वारा ॼण चुप जो रोज़ो रखियो वेठा आहिनि, जंहिं सबबु अवाम में मायूसी जी लहर छायल आहे। कैमरामैन इमरान बलोच सां गॾु जहांगीर सहड़ो, धरती न्यूज़।